जय जोहार। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। खाद के कमी के मुद्दा पर भाजपा कांग्रेस आमने सामने। पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल बोलिन, खाद के कमी कांग्रेस सरकार के प्रायोजित कार्यक्रम हे। नेशनल हेराल्ड केस म सोनिया और राहुल गांधी ला ईडी के नोटिस बर कांग्रेस देश भर म आज करही प्रेस कॉन्फ्रेंस। भारत और साउथ अफ्रीका के बीच टी20 सीरीज के दूसरा मैच शाम 7 बजे ले कटक म खेले जाही। आईपीएल के अगले पांच सीजन बर मीडिया राइट्स के होही नीलामी, सुबह 11 बजे ले बोली लगही। यूपी के प्रयागराज हिंसा म 95 नामजद, 5000 अज्ञात के खिलाफ एफआईआर दर्ज। पश्चिम बंगाल के मुर्शिदाबाद म हुई हिंसा के मामला म छह गिरफ्तार। जामा मस्जिद प्रोटेस्ट मामला म एक्शन, दिल्ली पुलिस ह दू लोगन ल करिस गिरफ्तार। रांची म रात 12 बजे इंटरनेट सेवा बहाल होइस, हिंसा के बाद करे गे रहिस बंद। कांग्रेस नेता सचिन पायलट आज यूपी दौरा म रही। वडोदरा म पीएम मोदी के 18 जून के होए वाले रोड शो सुरक्षा लिहाज ले करे गइस रद्द। अइसन जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।